राम राम, राम राम बेटा, थाने किस्मत की बात सुनाऊं, किस्मत की बात सुन लियो। एक राजा हो बेटा, राजा कचेड़ी में बैठ्यो। राजा कचेड़ी में बैठ्यो हो, जणा कचेड़ी में कणी बूझ्यो के महाराज, मैं थाने एक बात बूझां। राजा देखर बोले, भाई बूझो, एक क्यों दो बूझो, दो क्यों चार बूझो। बूझो जणा वे बोलिया ना भाई, राजा मोटो कुण है, सूरज मोटो है, किस्मत है? राजा देखर बोलियो, सोचतो सोचतो के भाई, सूरज ही मोटो है, जे सूरज न उगे तो अंधेरो, और सूरज के उगे ही उजास हुए, तो सूरज ही मोटो है, किस्मत को तो के मोटो। जणा भगवान देखर बोलियो, सूरज मोटो बता दियो जणा बा, आपको किस्मत तो बा क्रोपगी। क्रोपगी देखर बोलियो, घरे गयो, कचेड़ी हूँ घरे गयो, भूख लागी, भूख लग के रानी, भूख लागी, रोटी घालो। घरे गया ना घोड़ा हिणकता, अर हाथी चिंगार मारता, अर क्याड़ खुल जाता। अर राजा है जको कचेड़ी हूँ घरे जातो जणा आगे जा रानी ने कह, रानी रोटी घाल, भूख मरूं। के महाराज जाऊं के आटो ल्याऊं पेटी में। वो घर मां गई, पेटी में हाथ मार्यो तो पेटी में तो राख होगी। कह ले महाराज, के करूं, रोटी रा तो राख बणगी, पेटी में तो राख पड़ी है। कहे, हैं, क्यांगी राख पड़ी है? तो मैं जाऊं, मेरो खजानो संभालूं। आपको खजानो संभाले तो खजाने का बेटा माया घणी, रिपया माया ही तो बींगा कोयला बण गया। कह ले रानी, मेरे ही कहे खजाने में कोयला बण गया। अर भूख तो लाग रही है, भूख मरूं। कोयला बण गया का? तो वे और बात वा किस्मत आली को कहनी। ना, ना, या करता करता कह, रानी नगरी में मांग ल्याऊं कह। कह ना, नगरी में को मांगां नी, आपणी नगरी में है, आपणी नगरी में कैसी देखो राजा है, मांगतो फिरे। और नगरी में मांग लिया, ई नगरी में कोनी मांगां। राजा देखर बोले, चालो भाई, तो भूख मरता बीर हुया। चाल्या बारे गया, तो ना घोड़ा हिणक्या, ना हाथी आ तो बापड़ा चिंगार मारी। बारे निकल्या, निकलते ही क्याड़ जड़ीज गया। आप ही क्याड़ जड़ीज गया, बीर हुया चालते चालते न दिन छिपियो, तो भाई सारी रात ही चाल्या। चाल्या चाल्या जणा दिन उग्यो, उग्यो दूसरी नगरी गया। आगे नगरी आई, गया जणा भाई कार मजूरी करस्यां। अठे गया जणा आगे चालते चालते थक गया सारी रात का चालेड़ा। अर बोरड़ी फूटरी खड़ी छाया घणी। रानी देख कर बोली, महाराज थक गया, सारो मार लिया माड़सो। कह तो मार लियो। आगे सारो मारियो, बोरड़ी हेठे बैठा तो बोरड़ी तो सूख गई। बोरड़ी सूख गई देख कर बोलिया राजा का रानी, चालो बापड़ी बोरड़ी सूख गई। अरे कोनी बैठां, बीर हुया, बीर हुया तो चाल पड़्या। चालते चालते आगे बन घणा ही आवे बापड़ा दरखत आवे तो बैठा कोनी डरता। के बैठां कुकर वाला रे खेरे भी ने बोरड़ी ने बाली है, ने जाणी और बैठां बापड़ा और बळ जे। तो चालते चालते आगे नगरी आई। नगरी राजा को गढ़ हो, राजा को गढ़ हो मोटो, गढ़ के आगे बापड़ा नौकर खड़्या, नौकर खड़्या देख कर बोलिया, भाई, ओ के है भाई? कह, ओ भाई राजा को है गढ़ है। कह, ठीक, मैं भाई राजा का नौकर हाँ, नौकरी करां। कह, नौकरी करो तो भाई म्हाने ही राख लियो। कह, भाई थाने मैं तो के राखां, राजा ने बूझो के राजा राखे। तो आगे वे गया नौकर, गया जणा जाके राजा ने कहे, कहे महाराज बारे एक आदमी है, एक है लुगाई जनानी, अर बे कहे म्हाने नौकर राख लियो। कह तो बाने कहे आण दियो मां। मां आया। गया जणा राजा देख कर बोल्यो, बोलो भाई। कहे महाराज, म्हाने ही नौकर राख लियो। कि भाई नौकर तो थाने राख ल्यूं, पर थारी के कीमत है, के बात है? कहे महाराज, कीमत अठे क्यांगी है, के बात है? भूखा ने रोटी दे दियो आथण दिन के, अर गाबा म्हारा पाट जे तो गाबा करा दियो। म्हाने तो नौकरी करणी है महाराज। तो बा आपको भेद कोनी दे, भेद कोनी दे। राजा राणी देख बोल्या, इसा बिसा तो है कोनी, है तो कोई भले घरां गा, पण ए तो संकट आपको भेद तो दे कोनी। ले चलो भाई, राख लियो ना राख लियो। राजा ने देख कर बोल्यो, जना भाई नौकर आवा बापड़ा बे तो, हाँ तो राजा बण बे तो आगे नौकरी कहे। जब ये नौकर ने तो कह दियो के तू तो भाई बन में जाए करे, अर इती लकड़ी लियाई कर। तो वो तो बन में उड़ जे, लकड़ियां को भारियो ल्या दे। ए बी राणी ने कह्यो के तू भाई नोरे में उड़ जा, नोरे में छोटा टोगड़िया बाछड़िया है, बाने भाई तू पाणी पा दे करे, ए छैया तावड़े बांध दे कर, अर तू भाई बांगी सेवा कर। जा भाई, बा तो लाग गया। जमाने रोटी आथण दिन गए दे, पाट्या पुट्या गाबा करा दे। करता करता आप गवा राजा राणी दोनों बैठ्या ने बे कहे, ए नौकर नौकराणी आपां राख तो लिया बापड़ा, इसा बिसा तो है कोनी, है कोई भले घरां गा, भेद तो है दे कोनी, ए कियां करां? जन बा राणी देख कर बोली के भेद तो महाराज हूँ ल्या दूँ। जना बाबा लुगाई लुगाई कन तो बातां करे ही बापड़ी, के भेद तो हूँ ल्या दूँ। के ना, ना क्यांगी? तो फिर यही तो आपां ने कुण दे भेद, भेद तो ल्या दूँ। के तो तू भेद ल्यावे नी, तो ओ ले चांदी को रिपियो, अर बिने नौकराणी तरियां ना बतलाई। आथे ठंडे स्वभाव मूं धीरी, ठंडे बात बिने बूझ गे, अर कोई बात बूझी। अर ओ बात बूझ बिने रिपियो दे दे बापड़ी, बा राजी हुई जी। तो भाई राजा राणी ने रिपियो दे दियो, राणी तो गई, बींगे कने गई जने बो तो लकड़ियां को भारियो लिया बापड़ो और बा टोगड़िया बाछड़िया पावे जने बा राणी देख र बोली, बापड़ी राजी हुई। कहे, रे भाई, मेरो बहुत जी सरो है। ए टोगड़िया बाछड़िया मैं देखे मेरा ना आछा तू सामे, आछो पाणी पावे, आछो छैया तावड़िया ने नीरे। ए भाई, मेरो डाढो ही जी सरो है, ले तने रिपियो दियो। वो चांदी को रिपियो दे दियो, बी नौकराणी ने रिपियो दे दियो। देख कर बोली वा राणी, के तो तू सारो दिन टोगड़िया बाछड़िया तो आथण दिन के काम है, अंगो कर दिए। एकली बैठी रहे, कोई बोलणी बतलणी। ओ आगे ही म्हारे नोरे गए के पीपल है, बी पीपल के नीचे लुगाइयां बात कहे घणी, भजन गावे, बात कहे। तो बठे तू दो घड़ी उड़ जे कर, तेरो टाइम पास हो जे, तेरो बोर हो जे, टोगड़िया बाछड़िया तो भाई थे आछी सेवा करिए। जना बा देख कर बोली, ए महाराज, थे कह्यो कोनी, कहे बिना तो कुकर जाऊं? तो कहे, तू उड़ जे कर। जना भाई बा राणी तो उठ गई गढ़ में, अर बा नौकराणी बापड़ी काम धंधो कर गई, अर बांगे कन्ने उड़ जे। बात सुणे, भजन सुणे, बांगे कन्ने उड़ जे, जना बा में एक बूढ़ड़ी, बूढ़ड़ी जना बे बात कह बापड़ी, आ बे दिन दी बैठ गई, बात सुणी, बे से लुगाई पताई सुण सुण के कोई कीर्तन भाव भजन कर्यो, वो कर लिया, बात सुण के आपके घरे गई। बा बूढ़ड़ी बैठी, बा बैठी जना बा बूढ़ड़ी देख कर बोली बीने, बा मन में करे बापड़ी भी देख ली तो कई सी भी चीज है कहानी। कीं कीं में बात है, भी खोपड़े जना है, आ बापड़ी यहाँ आई है। आई जन बा देख कर बोली के भाई, के बात है, तू इयां कुकर उदास कुकर है? के भाई, के उदास हूँ, का अबे पटक दी धरती झाली कोनी। अर भीखे गा मारिया बैठ्या भाई, कार मजूरी करां। अब तो महीनो ई सेठ गए अपने राजा के रह गया। अर अब महीनो कोई आगे नगरी मुड़ जा बठे करस्यां कार मजूरी। अर मैं तो कार मजूरी करता फिरां। के ना, ना, ऐसी बात बता। जना देख कर बोली बने रिपियो दे दियो, रिपियो दियो। जना बा आंख्या में आंसू आ गयो रा नौकरानी के। जना बा देख कर बोली बूढ़ड़ी, के भाई तू आंसू कुकर ल्याई, रोई कुकर है, रिपियो तै दियो है, तो तेरो पाछो ले ले, रोई क्यों? के भाई मैं रोई कोनी, अर है इसी बात बता दूं के तने? के तो बता भाई, बताई बिना के ठा पड़े। अर बता। जना के भाई बात बताऊं तने, ओ लकड़ी ल्यावे है नी, ओ तो है मेरो राजा, अर मैं हूँ इंगी राणी। राणी जना वा देख कर बोली के भाई किस्मत की बात है, थे सूरज ने मोटो बतायो, किस्मत है जी कोपगी। जना बा बठूं बा बूढ़ली तो वीर हुई, रवि राजा कन उठगी, बन में वो लकड़ी ल्यावे बठे, अर बा आपगी टोगड़ियां बाछड़ियां कन उठगी, नौकरानी। बठे उठगी, जना बा तो लुगाई को भेष धारेड़ो फिरे, जना आगे वो राजा देख कर बोल्यो के भाई तू अठे कूकर फिरे ई बन गे मां जिनानी? जना के भाई फिरूं के, राजा ने देख कर बोल्यो के तू कहो नी के सूरज मोटो है, किस्मत है छोटी। अब सूरज मोटो है के किस्मत मोटी है? जना बण राजा है जको बिंगा पग पकड़ लिया, पग पकड़ लिया, देख कर बोले भाई, अबे मैं तो भूल में कह दियो, अर ठा कोनी हो, अर अबे तू है जकी किस्मत मारी आगे मेरो हो विषय तू कर दे, अर मोटी तू ही है, किस्मत बिना की कोनी। जना बा देख कर बोली के अबे तू तेरे ले जा लकड़ी, उठ जा। न बो राजा बा किस्मत तो बठूं आळमेट होगी। राजा लकड़ियां को भारियो लेर गयो राजा कने, वो नौकर हो जको आगे गयो जना राजा खड़्यो कंवळे, आपो गढ़ गे आगे। आगे जना राजा देख कर बोले, हाँ, आज तो मेरो नौकर है, चिलकतो ही आवे। अर सिर पर भारियो है जको यां सोनो ही सोनो चिलके। जना आगे गयो राजा तो राजी हो गयो, राजी हो गयो भारियो देख कर। राणी कन गयो, बठूं राणी कन गयो जना राणी ने कहे, बा टोगड़िया बाछड़िया चरा गी अर बैठी, बैठी जना देख कर बोलियो वो राजा, बता तो राजा राणी में नौकर ही कहे, नौकर कहे के भाई कहे, आज मने किस्मत मिली, जको वा कहे के भाई के सूरज ने ते मोटो बतायो, मने छोटी बताई, वा किस्मत माता कोरपगी। अब वा कहे, अब थारे घरे जाओ भाई, अर थारो राज सुओ जी। जना बा राणी देख कर बोली के आ किस्मत तो पहली मने मिली, अर थाने के मिली, या तो पहली मने मिली, थारे कन तो गई या फेर, फेर गई। जना भाई बी राणी ने तो बण किस्मत बात कह दी, अर बी राजा ने बता दियो। राजा ने बता दियो, जना वो देख कर बोलियो नौकर बी राजा ने के अब भाई मैं तो म्हारे घरे जावां, अर मैं तो भाई इतना दिन करचा, अर अब घरे। जना के भाई क्यों, के बात है? कोई थाने रोटी कोनी मिली, एक गाबो कोनी मिलियो, जाओ कूकर हो भाई, म्हारे काम बहुत करियो थे। के ना ना महाराज घणो ही करियो, मैं तो घरे जीस्यां। घरे जी जना आगे राजा 500 रुपया दे दिया बी नौकर ने। रुपया दे दिया तो राजा राणी आपगा घरे उठ गया। नगरी में उठ गया तो आगे नगरी में जाते ही आपका क्याड़ खुल गया। अर घोड़ा हिणकण लाग गया। अर हाथी जका चिंगार मारे, चिंगार मारे जना देख कर बोलिया, किस्मत सुई होगी। जना कह राणी भूख तो मरां, रोटी कर दे। आगे कह ठेरो मैं जाऊं, हाथ मारे पेटी में तो पेटी में आपको आटे को आटो बन गयो। अर आटो बन गयो जना बो कह मैं मेरो खजानो संभालूं। तो राजा खजानो संभाल्यो तो खजाने के मां बे रिपिया का पहली तो कोयला हो गया, फिर बे रिपिया आपको खजानो काठो भरीज गयो, हला हला गे। जना बिंगी माया होगी, आपकी राजा को राज सुआ हो गयो। अरे अन्न धन लिछमी चौगुणो जना देख कर बोलियो, आ बात 21 दिन बेटा किस्मत की सुनो, 21 दिन बात सुनो। फेर इंगो उद्यापन है बेटा, जना 1.25 किलो लाडू मंगाओ। 1.25 किलो लाडू मंगा लिया और बात सुने 21 दिन, जना गुड़ और चावल, गुड़ चावल लेगे बात सुनो और बे गुड़ चावल है जका खिंडाओ ना जानवरां ने, और बे आपका भेळा कर लिए, भेळा करके और शाम के मेल दे, अर बात 21 दिन पूरी हुई जे जना लाडू मंगा लिया 1.25 किलो। जद दो लाडू तो बेटा ठाकर द्वारे चढ़ा दिए। ठाकर द्वारे चढ़ार बारे निकले, जना खब्बे हाथ ने चार लाडू कंवले मेल जे मिंदर में। कंवले मेल जे और लाडू है नी, जका बे लाडू अर चावल अर गुड़ बात सुनी जकी, बे बेटा सुने भांडे में घाल के सूरज के सांड ने द्यो। तो बे गोदे ने चराईजे और किने कोनी चराईजे बेटा। बे गोदे ने चराओ, एक दिन में ने भावे तो बीने दूसरे दिन चरा द्यो, तीसरे दिन चरा द्यो। अर बेटा बे सूरज के सांड ने चराना। अर आ बेटा किस्मत की बात है। अर आच्छी तरह 21 दिन सुनो, अर ओ बेटा उद्यापन है, अर बात सुनियो, अर सुनाइयो बेटा किने। राम राम, राम राम बेटा, राम ही राम।